छत्तीसगढ़ी भाखा में वो मिठास है, वो आत्मीयता है, और बहुत ही सुरीला, बहुत ही मीठा ऐसे हमर छत्तीसगढ़ी बोली अउ भाखा है। लेकिन छत्तीसगढ़ी बोली अउ भाखा ला आम जनमानस से दूर करे के जो ये नासमझी जो है होइस, वो ह ओमे सबसे महत्वपूर्ण भूमिका काकरो रिहिस हे, तो वो ह छत्तीसगढ़ के जो शिक्षित व्यक्ति रिहिस हे, तिकर मन के जुन्ना शिक्षित व्यक्ति रिहिस हे, जेमन ह छत्तीसगढ़ी बोली अउ भाखा ला दूसर बोली अउ भाखा से कमतर समझिस, उकर मन के द्वारा होइस हे। अउ इहाँ के आम आवाम, किसान, मजदूर, इकर मन के तो भाखा ही छत्तीसगढ़ी रिहिस हे। त ये मन कभी छत्तीसगढ़ी भाखा ला कमतर नहीं समझिस अउ जिहाँ पाए तिहाँ बोलिस। लेकिन जब शिक्षित वर्ग जो है छत्तीसगढ़ी भाखा ला कमतर समझिस अउ अपन आप ला सभ्य बताए बर अउ अपन आप ला ये साबित करे बर कि हम भी पढ़े लिखे हन अउ जो बाकी जो है छत्तीसगढ़ी बोली अउ भाखा ला बोले से जो है असभ्यता प्रतीत होथे या असभ्य कही हमन ला, या अपन भाषा ला जेन मन कमतर समझिस, ते मन छत्तीसगढ़ी भाखा बोली ला, बने बने जोन लोगन रहिस, जे धनाढ्य वर्ग रहिस हे, या फिर ऐसे जगह जहाँ चार चौखट में लोगन बैठे शिक्षित समाज के, वहाँ बोले ला बंद कर दिस, क्योंकि उमन कहीं न कहीं अपन बोली अउ भाखा ला कमतर समझे। तो मोर मानना है कि छत्तीसगढ़ी भाखा ला कमजोर करे में जो बीच के ये दौर रहिस हे, बीच के जो समय रहिस हे, एमे छत्तीसगढ़ी बोली अउ भाखा ला कमजोर करे में के जो जबरदस्त तरीका से जो कमजोर करे के जो हो सकथे वो नासमझी में होय, लेकिन वो काम तो होइस। तो अब मायने रखथे, अब ये हमन ला सोचना है कि छत्तीसगढ़ी बोली अउ भाखा ला कैसे मजबूती प्रदान किया जाए, कैसे सबल बनाया जाए अउ कैसे लोगन मन के बीच में ये बात ला लाया जाए कि छत्तीसगढ़ी भाखा बोली कोनो से कमतर नहीं है। बहुत ही मीठी भाषा है, बहुत ही एमे मिठास आए अउ बहुत ही आत्मीयता है। ये लोगन मन के बीच में बताए, समझाए अउ दोहराए के काम हमन कैसे करबो? हमन करबो सिर्फ, एकर लिए कोई विशेष प्रयास करे के जरूरत नहीं है। विशेष प्रयास तो अपन अपन जगह सब मन करही, लेकिन एकर लिए सिर्फ हमन ला, जे आम जनमानस हे, तेला ये अतना करना है कि हमन ला अपन छत्तीसगढ़ी बोली भाखा ला महत्व देते हुए हर जगह एला बोले के प्रयास करना है। जहाँ जहाँ पे हमन सक्षम हो सकन, वहाँ वहाँ पे जहाँ हमन ला छत्तीसगढ़ी बोली अउ भाखा ला बोलना है। अउ एकर जिम्मेदारी जो है, मोला लगथे कि एकर जिम्मेदारी आज के छत्तीसगढ़ के युवा वर्ग के आय, अउ जो शिक्षित युवा वर्ग आय, जेन गलती ला पहिली जो है दोहराए गिस, पुराना जो शिक्षित वर्ग है, जे पहिली के जो शिक्षित वर्ग है, ओमन अपन समय में दोहराइस, ये गलती ला आज के युवा वर्ग मन ला ये गलती ला सुधारना है अउ अपन छत्तीसगढ़ी बोली अउ भाखा ला लोगन मन के बीच मा, क्योंकि जो शिक्षित वर्ग ही है, वो लोगन के बीच में ले जाथे अउ एक जो स्वाभिमान है छत्तीसगढ़ के अउ छत्तीसगढ़ी बोली भाखा के जो स्वाभिमान ला, एला जगाए के प्रयास कौन करही? आज के शिक्षित युवा वर्ग करही। तो ये जिम्मेदारी आज के शिक्षित युवा वर्ग के ऊपर है कि छत्तीसगढ़ी बोली अउ भाखा ला आम जनमानस के बीच में ले जाए, आम जनमानस के बीच में ओकर जो खासियत है, ओला बताए। मैं सोचता हूँ कि ये जो मोर बात है, वो आप जम्मो झन के तीर में पहुँचही अउ आप जम्मो झन ये बात में विचार करहू अउ हमर बोली भाखा ला हमन ह जम्मो झन मिलजुल के जो है आगे बढ़ाबो, ऐसे मोर मानना है।